सबो किसान भैया और दीदी, मतलब सब ला मोर तरफ से नमस्कार, राम राम। मैं मछली पालन विभाग से हूँ। हमर मछली पालन विभाग में जो योजना तो है, तो योजना तो बहुत सारी योजना है, लेकिन मोर बताए के जो है ना, वो मुख्य उद्देश्य है कि अभी जैसे ये जो संगोष्ठी चलत है, एमा हमन किसान मन ला कैसे जो है ना, उनके आय के विकास करना है, आय के जो है ना, साधन बनाना है, तो ओकर चलते जो है ना, हमन के जो विभाग में तो किसान भैया मन अपन अपन घर में धान की खेती करत हैं, सब्जी भाजी की खेती करत हैं, पशुपालन के बाद दूध उत्पादन के काम करत हैं, ओकर साथ साथ हमन ला जो है ना, छोटे से एरिया में मछली पालन भी करना है। हमन के 30 डिसमिल, 35 डिसमिल जमीन कहीं पर बचे हे, ओमा आप मन जो है ना, तालाब बना सकत है। प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना केंद्र सरकार की योजना है, बहुत बढ़िया योजना है। छोटे से एरिया में तालाब बना सकत है आप मन। ये एकर जो एक्चुअल में इकाई लागत है 14 लाख के, और आदिवासी हरिजन मन ला एमा 60% सब्सिडी मिलथे और सामान्य पिछड़ा वर्ग मन ला 40% सब्सिडी मिलथे। लेकिन जमीन यदि महिला के नाम से होही, चाहे ओबीसी रहे, चाहे जनरल रहे, ओहू मन ला जो है ना, 60% सब्सिडी मिलथे एमा। एमा जो है ना, अति बढ़िया फायदा होत है। अभी हमन करीबन 34 ठो तालाब बना चुके हैं हमर सारंगढ़ जिला में। एक साल के अंदर में 34 ठो तालाब बन चुके हैं और बढ़िया उत्पादन होत है। एमा आराम के साथ जो है ना, 35 डिसमिल जमीन में आप मन लगभग 3 लाख आराम से कमा सकत हैं। 3 लाख रुपया, कम से कम जो है, 3 लाख रुपया आराम से फायदा आप मन के होही मछली पालन से। तो एकर बर आप मन ला कोई ज्यादा तकनीक की जानकारी की आवश्यकता नहीं है। हमन ऑलरेडी जो है विभाग के, हमर जो इंस्पेक्टर वगैरह हैं, पे आप मोर नंबर वगैरह ले ले रही आप मन करा, तो एकर बर आप मन संपर्क करके कर सकत हा। जैसे तालाब बनाना है आप मन ला भी, तो ओकर बर जो है ना, आवेदन हमर ऑफिस में मिल जाथे, ऑफिस में आके फार्म ले सकत हा। अभी हमर परसाडीह के साथ चार पांच किसान साथ तैयार होइन है, तो ओमन के हमर बीच में अभी जमीन देखे आ रहे हैं, बीच में अभी और अवैया हम कल परसों फिर अब हमन देखबो जमीन वगैरह, यह भी चार पांच तालाब बनने वाला है प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना से। तो आप मन भी कोई किसान आसपास के आए होया, तो आप मन भी जो है ना, योजना के लाभ ले सकत हा। यदि आप मन के पास तालाब बनाए के, एक्चुअली ये नियम ये है कि किसान ला पूरा खर्चा करना है और बिल वगैरह पूरा करही शासन में, तब ओला जो है ना, सब्सिडी मिलही। लेकिन हमन एक और प्रयास करत हन कि हमर सबो किसान जो है ना, अमीर नहीं रहे, 30-35 डिसमिल बनाही, गरीब किसान है, तो खर्चा नहीं कर सके, ऐसे किसान बर भी हमन एक व्यवस्था करे हन, एक आदमी तैयार करे हन हमर जिला में, एक दो आदमी, ओमन जो है ना, अपन पैसा पूरा खर्चा करके पूरा तालाब ला बना के दिही। एक सीजन के तुम्हारा दाना भी दिही, मछली बीज भी दिही, पूरा ओकर खुदाई करही, तिरपाल लगही, मशीन, ऑक्सीजन बना के मशीन लगही, एक ठो मकान बनही, बोर लगही, ये सब ला करके ओहर दिही, वो सब पैसा ओहर लगाही। आप मन ला जो है ना, जब आपके खाता में जब सब्सिडी आही, तो वो सब्सिडी निकाल के ओला देना पड़ही आप मन ला। ये व्यवस्था अभी हमन करे हन जो है ना, लेकिन जो किसान सक्षम है, तो अपन पैसा लगा करके वो अपन बना सकत है और सीधा अनुदान के फायदा ले सकत है। एकर अलावा एक और तालाब का ही योजना है, बड़े तालाब के है। अभी जैसे अपन देखे हुए है, नवरंगपुर में हम गुलाब पटेल करत हैं। गुलाब पटेल अभी लगभग 1.5 एकड़ के आसपास तालाब बनाए हैं और 20 से 25 लाख के आसपास का उत्पादन करत हैं। तो ओमा भी आप मन जो है ना, बड़े तालाब भी बना सकत है। 1.5 एकड़ से लेकर के 12 एकड़ के भी तालाब एक आदमी बना सकत है। तो ओमा भी जो है ना, आप मन फायदा ले सकत है। यदि जमीन ज्यादा है, ज्यादा उत्पादन लेना है, ज्यादा विकास करना है, ज्यादा पैसा कमाना है, तो वो योजना में भी आप मन फायदा ले सकत है। तो ओमा ज्यादा पैसा मिलही, 15 से 20 लाख के आसपास जो है ना, आराम के ओमा आमदनी आ जाता है। खर्चा काटे तो पर भी 10 से 12 लाख रुपया ओमा फायदा हो जाही आप मन ला। एकर अलावा आप मन के जो तालाब होही, मछली पालन करत होही आप मन, तो ओमा यदि आप मन के पास जाल नहीं होही, तो हमन शासन तरफ से जाल भी दे देथन, 10,000 के जाल फ्री में मिलथे। मछली बेचे के यदि आप मन के साधन नहीं होही, बाजार बाजार लेके बेचना है, तो आइस बॉक्स मिलथे, तो आइस बॉक्स भी हमन देथन जो है। तो मछली विभाग में भी जो है ना, बहुत सारे ऐसे योजना मन है, जेकर फायदा आप मन ले सकत हव। और जो अभी कुछ और जानकारी चाहिए रही, आप मन कभी हमर नंबर नोट कर लिहा जो है ना, यहाँ नंबर तो ऑलरेडी है, लेकिन आप नोट करना चाहे, नोट कर लिहा और संपर्क करिहा, काबर कि मोर करा थोड़ी स्टाफ की कमी है, मोर स्टाफ की कमी है, तो मोला खुद ला थोड़ा ज्यादा देखना पड़थे, पूरा जिला घूमना पड़थे, तो समय ज्यादा नहीं मिल पाए मोला। प्रयास करे, मैं जहाँ तक कोशिश करता हूँ कि मैं घर में आके पूरा निपटारा कर किसान ला। मोला छिंद मोर जिला कार्यालय है, छिंद बहुत कम बुलाता हूँ किसान ला मैं। सीधा मैं गाँव आता हूँ, गाँव में बैठ के ही जो है ना, ओकर पूरा जो भी कागजात है, वो कंप्लीट करवा के हमन पूरा वहाँ लेके जाते हैं। किसान ला झन आना पड़े। ये व्यवस्था अब हम करे हन, मैं ओकर बर समय निकालता हूँ, ओकर बर मैं शनिवार रविवार टाइम रखे हूँ। छुट्टी के दिन किसान के पास जाना है, पूरा सब काम करवाना है, बाकी दिन ऑफिस में बैठना, मीटिंग वीटिंग हम करना है। तो अपन जो है ना, एकर वो ले सकत, बोल के मैं जो है ना अपना वाणी विराम देता हूँ। धन्यवाद।